अस्सलाम वालेकुम दोस्तों, एक बेबी लॉग संगत माया तांजो दोस्त नोमान वाशिंगटन डीसी खां। तो जी बिल आखिर हम पहुंच चुके हैं वाशिंगटन डीसी में एंड अब देखते हैं कि कहाँ जाना है। पहले सफ़र मुझो ॻोठ मलकन खां अमरीका ताईं ऐं अमरीका में वाशिंगटन डीसी ताईं हिकिड़ो ॾाढो इंट्रस्टिंग वाक़ियो आहे ऐं मां पंहिंजी ज़िंदगी में कॾहिं कोन सोचियो त कॾहिं शायदि मूंखे ख़ुदा एतिरो नवाज़ींदो जो मां अमरीका ताईं पहुचंदुमि एंड ऑल प्रेज़ टू अल्लाह। सो हिकिड़ी ॻाल्हि चवंदुमि त इट्स माई फर्स्ट टाइम, इट्स जस्ट लाइक 15 मिनट्स 15 मिनट पहिरियां ई जेको आहे मां हिते वाशिंगटन डीसी में पंहिंजा पेर रखिया आहिनि ऐं हींअर मां वञा पियो वाइट हाउस। तो जी फाइनली वी आर एट द वाइट हाउस, यू कैन सी। अॼु आहे फ्राइडे, सो खोड़ सारा माण्हू हुते आहिनि। तो जी ये है वाशिंगटन डीसी का शहर एंड आई एम वेरी क्लोज टू मेट्रो सेंट्रल स्टेशन। आई डोंट नो वो प्लेस। तो यहाँ से जो है जॉर्ज टाउन यूनिवर्सिटी इज़ वेरी क्लोज। ये देखिए कितना खूबसूरत। ओके, यहाँ ये है मेट्रो स्टेशन। यहाँ पे यहाँ से मैं चलिए शाम के 6 बज रहे हैं और आप मेरे साथ हैं। या वी कैन गो इनटू द मॉल एज वेल। यहाँ पे शॉपिंग मॉल है, वहाँ चलते हैं। चलो okay. Not going anywhere. If you just want to use a washroom, you can get inside. बाबला मींहुं अचण वारो आहे, हिन खां पहिरियां पाण निकिरी हलूं त बहितर आहे। ये है तानी मेट्रो स्टेशन, सिल्वर लाइन ते पाण खे हलूं।